लग नीचे ट्रेनों चलले जमीन के नीचा एगो बड़का चुका खेत रेखा मैंने पार हो बाप रे बहुत ज्यादा भीड़ बा का बताइयो इतना क्यूट क्यूट लड़की बा लेकिन गर्लफ्रेंड हमरा पास एको गो नहीं के बाप रे आई बाप हो बाप भाई तक हम दिल्ली में आयल बानी हो कितना बड़का दिल बा हो पहला बेरी आयल बानी दिल्ली में कितना बड़का दिल बा भाई देखा कौन है ये लोग कहाँ से आते हैं पहला बेरी आयल बानी बाप रे बाप भाई इतना बड़का दिल बा तीन तीन को बा पीछे था हमरा अब बहुत मौगी मार तो सन फोटो खींचाई बा बहुत बढ़िया लगे लगा पहला बेरी आयल बानी हो अब बहुत मजा आ रहा भाईलंग हो आइलंग नीचे ट्रेनों चलले जमीन के नीचा अरे बाप रे बाप हम दिल्ली में आ गए बनी है ने आने कितना सुंदर सुंदर लड़की बा देख लो पहला मेरी दिल्ली में आयल बनी इतना क्यूट क्यूट लड़की बा लेकिन गर्लफ्रेंड हमरा पास एको गो नहीं के बाप रे बाप कैसे पटाई एक निशान के वो भाई लोग अपना ही लोग बताइए हम कैसे पटाई कितना सुंदर सुंदर वो बाप रे हमारा गांव में ये से सुंदर सुंदर तो होवे ना कर गजब बेइज्जती है अरे बाप रे बाप सीबी में आ गल बानी है ने दिल्ली में आ गल बानी दिल्ली में आने कितना लड़का सन बैठल बा हमरा के देखे ला होई देखो आ कितना सुंदर सुंदर लड़की सन हो अरे बाप रे बाप भाई देखो आ चला टीवी हवा के देख ले जाई तो अपने पापा के लड़का नहीं के देखई त रहिए तनी एकरा के बाप रे बाप दिल्ली में आ गल आ साला लड़का बुझाई साला कबाड़ी से हमरा तो इतना स्मार्ट नहीं के हमरा ऐसा स्मार्ट और छावड़ा के देख लिया एक बेर हाँ बिल्कुल बहुत स्मार्ट लगता नहीं हम तो सोचली दिल्ली में साला कबाड़ी लगा बाबूजी हम आ गए बनी है ना दिल्ली में हक दिया अब तक तो मुझे लगा सिर्फ पाद रहा है लेकिन ना भाई हक दिया हाँ पहला बेरी आयल बनी था आने ना देखला बहुत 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 आदमी बहुत ज्यादा भीड़ बने एगो बड़का चुका खेत लेखा मैंने पार बाप रे बहुत ज्यादा भीड़ बने का बताई हम हाँ अरे बहुत लड़की सन होते लड़का सन और संगे संगे रहा सब आ बिल्कुल बैठ के किसी मिसी करते रहा का बताई हम अरे बहुत ज्यादा बिया बिना बियाह कहले घूमल सन हाँ बिना बियाह कहले हाँ हम आ गए बनी हमारा दिल्ली हाँ मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ।